और सिर्फ आत्मा री कल्पना देवता सुणे है। बोलो। बाबा जी गपट सपट बेटा भावना सफल। जैसो भाव वे नी वैसो देव परचो बतावे। मन में गिड़गिड़ाहट हुवे के जावो हां, कोई ठा होणी के नी होणी। नखत बंदा के नी आली है जणे तो क्यों भाड़ो भांगे? बठी थने विश्वास कोनी थी तो क्यों पेंडो करे रे भाई? और आत्मा में अगर दृढ़ विश्वास है के धणी रे दरबार में गया, भभूति कोनी अपण केसर मिली, शरीर रा कष्ट मिटी, संकट मिटी, तो बिल्कुल संकट मिटियो हरी। क्योंकि इने केसर कर मानी नी, तो आ भभूति कोई नी, भभूति हूं छत्तीसों रोग मिटे। कई जणा के मैं तो गया बठे मोरा आखा उगड़िया कोनी, ढकियोड़ा काम में होता जको उगड़िया कोनी थोरा। जेके धणी रे दरबार में आ गया और कांकड़ में आ गया और इयां रे झाड़ों में आ गया नी, जणा आखा खुलियो बिने घरूं हुक्म हो री इत्ती ताई आणो दोरो है। जित्ते हुक्म नी हुवे नी, जित्ते घर को छूटे नी। और घर छोड़ री इत्ती दूर आयो नी, जणे हुक्म हूं ईज आयो है। और हुक्म हो धणी आपरे हाथों जे आखो भभूति देई नी तो बियूं छत्तीसों रोग मिटेला, तयशुदा बात है। तो बड़ा प्रेम हूं सिद्धां री नांव री जयकार लगाया, दो छावले होया है, तीन भळे है, और पांच बोलो नी छावले हुवे जित्ते थोड़ा करड़ा रह्या। बोले नखत सिद्ध बंदा की, बोले पांडरी नाडी धाम की। धन्यवाद है भक्तों, धन्यवाद है। तो दादे रा पुराणा भगत और सक्सो जी नांव नाई खेत हूं काम कर शाम री टेम में घरे आवता और पग रे मांयने चीतल खा गई। दादे ने मानता पहला टेम नखत बंदा तो अणे प्रगटिया, पहला दादे ने जाणता लोग। और इने तो सक्से जी रे खेत रे मांयने पान लाग्यो। इने सक्से जी री मां घरे हूता ने हुपनो आ गयो के सक्से ने पग में एरू खा गयो। और मां ने एड़ो हुपनो आवे जिकी मां निर्भय कदी को हुवे नी, क्योंकि मां री आंतरी एक अलग होया करे। औलाद हमझे चाहे ना हमझे, पण मां बाप री आंतरी अलग हुवे। अर बीरी आंतरी पहला ही हिलोळ लेवण लाग जावे के कांई है जी होणी हुई, क्यों मने एड़ो हुपनो आयो। तो अब दादे री छावली है, बड़े प्रेम हूं सुणिया। हर के गांव रे लवार की मैं सगते नाई ने पगड़े में लागी चीतल बाज, ओ दादा, बाज रे। हे गांव रे लवार की मैं सगते नाई ने। सवा सवा सेर री रे चांदी रे सिंवरणी, अरे काली नानी धोक लगा रे, ओ लगा रे। अरे दादा ए धोरा रे दलिया बना रे। अरे कलिया रे नानी ने मोटी धाम रे दादा धाम रे। ए धोरलिया दलिया बना रे। कलिया नाडी रे श्याम की जय। नखत सिद्ध बना की जय। धन्यवाद है जय बोलिया जकां ने और नी बोलिया जकां ने धन्यवाद ही है, क्योंकि वो धकई है। पण के करड़ा करड़ा पड़े है भलो, अर कंवळा कंवळा जिते शरीर रे नी जिते हाथों छोड़े कोनी। करड़ा मुंडे में दांत होवे रे पड़िया पछे मांडो ज्यों चोळे री बांह ज्यों, कई काम रो को रे नी। तो हाणे दांत है नी जिते जय रो रणुकार जोर होवे नी तो धणी हेलो हुणे।